माँ। हाँ बेटी। आगी? हाँ, आगी। आ माँ, काल आण की कह थी रे? ए बेटी, आणा तो काल ए था, फिर डाट ली उननै, चपट गे जमा कसूते, अक आज कोनी जाणा बहू, आज कोनी जाणा। आज भी मुश्किल तै आई सूं। इबकी बार तो बहुत प्यार जाग्या, पहले तो देख के राजी ना थे वे। क्यों बेबे, प्यार प्रेम तो सै भाई भतीजे का मेरे का। ए माँ, इब करज भा कटे उसके पीसे मिले थे, ज्यादा प्यार प्रेम दिखावैं हैं ना, तो गेल्यां देवी की सवामणी लगाई थी, जब याद करी तू? फेर जब तक कोई छोरी ना बुलाई अर टाइम घड़ी हो भाई सब क्याहें का, इब सारी कसर काढ दी, रपिये 3000 दिए हैं मेरे ती। 3000 में राजी हो री माँ, तेरे नाम के मिले कितने हैं? 1.5 लाख रुपया। फिर तो माँ घणे रुपये आ गए उन पै। डेढ़ मेरे मामा के, डेढ़ फर्राटे के, डेढ़ तेरे। 4.5 हो गए। भाई, जिस आदमी की नीत आच्छी हो ना, उसनै भगवान आपै दे दिया करै। नीत का तो माँ सारा बेरा मन्नै उनका। ये 50,000 की कह के देख ले, फट दे ही नाट जांगे। नाटेंगे क्यां तै भाई, तन्नै बेरा सै, मन्नै तो जाण भी ना नाटैं वो। फिर माँ, इसी ए बात है तो मांग के देख ले 50,000, उनका बेरा पाट जाएगा इब्बे। हाँ ए बहू, तू बावली हो री सै के, आपां नै जरूरत ए नी, जब क्यों मांग के देख ल्यूं? माँ, रुपये की जरूरत तो हरदम ए रही जा है, अर तू मांग के देख ले, अपणी जरूरत रह जागी, मैं दे कोनी। ठीक सै भाई, तू कह सै तो मिला दे, देखां फोन कर ल्यूंगी बात मैं तो। क्यों बेइज्जती कराओ माँ तेरी? बेइज्जती तो थम करण लाग रहे हो, घर में बड़ी कोन्या, जा पहल्यां थमनै रुपया की लागगी, लोग लुगाइयां नै। तो हम मांगां थोड़ी हां माँ, हम तो तेरे भतीजे दिखावां किसे क सैं। ठीक सै, मिला दे फोन, मेरे भतीज्यां नै देखियो थम तो। ले, तो बड़ाई करे ज्यां तै कहवां हम तो। हेलो। हेलो, राम राम बुआ। राम राम बेटा, ठीक सै के फर्राटा? हाँ, बढ़िया। पहुँच गए ना? हाँ, पहुँच गई बेटा, इब्बे पहुँची हूँ। ठीक ठाक पहुँच गए? हाँ, ठीक पहुँच गई थी बेटा। मैं न्यू कहूँ थी। हाँ बुआ। घरां सै तू? हाँ, घरां ए था इब्बे। अरे बेटा, मन्नै 50 एक हजार की जरूरत पड़गी, दे दे ना। बुआ, पीसे आली तो कोनी बणेगी बात। बणै क्यां तै कोनी? अरे भाई बजरंग, क्या हाल है? ठीक सै, न्यू बता इब दे के आई है 1.5 लाख रुपये? अरे इब्बे नंबरदार तै बात हुई मेरी। अरे एक नहर तले जमीन का टुकड़ा मिला छोटा सा पाणी खातर, वो ले ल्यां हां भाई। भाई, जरूरत सै छोरे नै, दे दे 50 एक हजार रुपये। बुआ, तेरी जरूरत मैं पूरी कर दां, लेकिन तन्नै आच्छी ढाल बेरा है, जै एक बार ये रुपये इन्ने उन्ने हो गए ना, तो फिर पाछे जमीन क्याहें भी कोनी लिए जा। इब जमीन बिकी है, बदले में जमीन मिल जाएगी। ठीक सै भाई, जमीन ले ल्यो थम, कोई बात ना। काट दे ल्या। देख लिया, उन्हें जरूरत सै रुपया की, ज्यां तै ना देंदे, जमीन खरीदेंगे। तो माँ, तू ए कह थी भाई, मांगदे ही नाटैं कोन्या, मन्नै तो बेरा ए था। इब क्यों बहाने पर हम? इब क्यों बहस करो हो? चलो। बता, मेरे समझ में ना आंदी भाई, थम के कहणा चाहो सो? हम तो किमे कहणा कोनी चाहते माँ, न्यू बताओ तेरे भतीजे कितने के भले हैं। सुणै के? हाँ। तेरे भाई धोरै फोन कर दिए, घंटा घर पै आ जा सामान लेके नै। मैं भी चालूं गेल्यां। तै के करेगी? किमे कोनी करूँ, मैं तो मजाक करूँ थी। अच्छा, एक काम करियो, वो भाई सामान दे जाएगा, दो सूट और ले आइयो आंदे। मन्नै लेणे आवैं सूट साट? वीडियो कॉल करके दिखा दियो, मैं बता दूंगी। आए रजनी, ये मैं ल्या री के, 16 सूट ल्या री हूँ, मत सिमा ले एक आधा, वो के भुंडे सैं? माँ, वे सिमाण के सैं, 150 150 वाले सूट ल्या री है। बता बेटा, ये 150 के सूट दिखैं हैं तन्नै? ना माँ, 150 के तो कोनी पावैं, ये 100 के पाँच देणिये कोनी आंदे, वे पावेंगे। हाँ भाई, तू और तेरी बहू मिलकर मेरी, मेरे पीर आळां की बेइज्जती करो हो के? बेइज्जती कोनी करते माँ, मन्नै बेरा फर्राटा किसा है। अर माँ, 2-2 हजार के दे राखे हैं, तू ही सिमा लिए, मैं तो अपने सस्ते पहर ल्यूंगी। जाओ। ठीक सै, सिमा ल्यूंगी, घणे नखरे करण की जरूरत ना सै। अर तू भी इसकै गेल्यां हो गया ना गुलाम है। के करो बाबू? लाइट देखूं था, ठीक हो जा तो। या तो हो जाएगी ठीक है, पर बजरंग के मन में तो लोभ जाग गया। बुआ के घर नै पूछ दिए फोन आ लिया, न्यू बोल्या 50,000 रुपये चाहिए मन्नै। दे दे फिर, अपणे खाते में पड़े हैं, जब उस पै होंगे दे देगा उल्टे। वे उधारे थोड़ी मांगैं हैं, वे तो और ए ढाल मांगैं हैं, अक उल्टे कोनी देणे, इन रुपयां में हिस्सेदार बणना चाहवैं हैं। फिर ना दिए भाई, अपणी तो जमीन गई अर पीसे का स्वाद वो लेंगे। या ए बात है बाबू, वे तो न्यू सोचैं हैं, अक म्हारे खाते में रुपये आए हैं तो म्हारे हैं। वो ए स्याणा फिर तो, हमनै तो पागल समझै है वो। बाबू, इबे तो वो आपां नै पागल समझै है, आगै बणावैगा। मैं न्यू सोचूं हूँ, जै या जमीन बुआ आली अपणे उतर जा तो ठीक कोनी हो। छोरड़ा पोन्ने की ढाल घणा साकटा है। तू भी इतना स्याणा ना बणै, इब तो यो पीसे आला होया है, थोड़े दिन में फेर उतरवा लेंगे। बाबू, के फेर हो था, बैरी तो मारया मरेगा, करवा के जमीन नाम होए कोड नै। तू खड़ा होके काम कर ले, मन्नै बेरा किस टाइम के करणा है। माँ। ठीक है माँ। ठीक सूं बेटा मैं तो। तू न्यू किस तरह अचानक आई? फोन फान भी ना करया के मैं तन्नै? ए माँ, के बताऊं, तेरे जमाई नै मेरा जीणा हराम कर रखा है। हाँ ए बेटी, और दिन बजरंग आया जब तक इतना समझा के आया था, उसका कोन्या पल्लै पड़ी एक भी बात। माँ, उसका के लाग्गै एक भी बात, वो कोन सुधरै। सुबेरे शाम उसनै सिर्फ एक ए काम है, दारू है दारू, और किमे कोन दिखता उसनै घर में। बता, न्यू क्यूकर पार पड़ेगी बेबे उसकी? बस माँ, के बताऊं, रात नै भी ना 12 बजे आया अर पी के इतने जोर जोर के रुक्के मारे, गाल के पड़ोसी भी उठ गए। अर माँ, मन्नै न्यू कही ना, रुक्के ना मारो, तो मेरे पे चढ़ गया मारण। मैं बोली, इतनी क्यां तै पी के आवै? तो पर्दे पै तै माँ के कहवै, तेरे बाप के पीसां की पीऊँ। ठीक सै बेटी, कोई बात ना, चाल तू, कहूंगी बजरंग नै। हाँ जी। अड़ै आवैगा जब बताऊंगी उसनै मैं, देखां क्यूकर मारै सै छोरी कै। के बात, नहा धो के उरे सो गए, ड्यूटी पे कोन जाणा? जाणा तो था, बटेऊ आवै है, उस तै बात करांगे। एक बात बताऊं, निरा निरी बटेऊ का भी कसूर कोनी, घाट आपणली भी कोन्या। इसका के कसूर है? यो बटेऊड़ा घूंट मार के बात करे है। इतनी भी ना पींदा वो, दो पैग मार के सो जा है, या है टिकलीबाज। के बात, तेरे पै ठाली कोन रह जा? मन्नै के कर दिया ठाली नै? भिड़ाण लाग रही नून की नून, नून की नून। इसमें भिड़ाण की कौन सी बात है? मैं तो जायज बात कहूँ हूँ, एक तरफी नहीं सुण्या करै। काम कर ले जाके ना। माँ। हाँ बेटा, ठीक सै के? हाँ, ठीक सूं। फिर न्यू दोफारी में क्यूकर आया भाज्या? मुस्कान नै लेण आया। मुस्कान नै ले जाण का के काम कर रख्या है बेटा तन्नै? या छोरी मार पीट के काढ दी, शर्म कोनी आंदी तन्नै? के बात माँ, सारी बार मेरी ही गलती रह है? इस तै कोनी पूछी इसनै के करया था? तो आप बता दो के बात थी? बात या है जी, मेरे गेल आ रहे थे दो मेहमान, नू बोली रोटी तेरी बणाऊँ 100 बर, इनकी कोन पाऊँ। नू बताओ, या रोटी ना बणावैगी तो मैं बणाऊँ? के बात सै मुस्कान, के कहै बटेऊ? भाई, के कहवै, कदे तो चार आदमी लियावै, कदे पांच लियावै, इसनै जमा हद कर रखी है। कद तक रोटी पो पो के दूंगी मैं? बेटा, बात तो रोटियां की थी, फिर छोरी नै पीटण का के मतलब था? तो मारे किसनै है? धक्के तै बदनाम करे है या। आई, के कहवै यो बटेऊ? तो और माँ के करूं, मैं जमा दुखी कर रखी हूँ इसनै। मारे भी थे के? मारे तो कोनी थे भाई। फिर तन्नै झूठ बोलणी जरूरी सै? क्यों म्हारी बेइज्जती करवा री सै? हैं? ये टिकड़े को पुआ न तरत है। माँ। आड़ै आड़ै बेइज्जती कोन करवांदी, बेइज्जती उड़ै भी करवा रखी इसनै। इसा मन्नै के कर दिया? और के, लोग आगे के कहैं, अक तेरी बहू काम कोनी कर सकदी। आई, तू बटेऊ के स्यामी बोलण लाग रही म्हारै आगे। सॉरी भाई। के सॉरी? इस जबान नै काढ ल्यूंगी हलक म्ह तै। तो माँ, इसकी भी गलती है। आड़ै ना बकसदी तू बटेऊ नै, उड़ै के बकसदी होगी? तो माँ, तू इसनै कोनी कहंदी किमे भी? उसकी तो गलती है कोनी। हाँ, उसकी गलती कोनी। 7 बजे पी के आ जाया करै। देख बटेऊ, पीणी तो सै गलत। देखो जी, दारू मैं आज तै कोन पींदा, 10 साल तै पीऊँ हूँ, अर दो पैग मार के आराम तै सो जाऊँ। इस तै मैं कहंदा हूँ तो मेरा कसूर सै, अर फेर भी मैं गलती मानू हूँ, इसनै भेज दो, क्यों राड़ बढ़ाओ हो? ए छोरी, चल, हो तैयार, अर जा इस बटेऊ के गेलै। ठीक है माँ। ठीक सै माँ, तेरे नखरे का ओड़ कोनी। आजा बेटा, बैठा रे, चाह पाणी बनवाऊं। हाँ, हाँ, बढ़िया। आजा, उड़ै बाड़ा लग गया, ना जाओ। बाबू। हाँ। मन्नै बजरंग धोरै फोन करया था, वो तो साफ नाट गया जमीन नाम कराण नै। अरे तू पागल हो रहा है के? किसने कही थी तेरे तै चौधरी बणन की? मैं नाट्या था ना, तन्ने फोन नहीं करणा है। बाबू, मन्नै उसके आकार दिख गए थे, ज्यां तै करया फोन तो। ओ पागल, ज्यां तै कहूँ था, ताता नहीं खाया करे, मुंह जल जाएगा। जा कर ले तेरा काम, मेरा मुंह कान के देखा है, मैं आप देख लूंगा। छोरे का समझ में कोनी आओ, कितनी ए कह ले। माँ, तेरे तै 20 बार कह रखी है, चाकी चलाओ जब दूर जाके ना बैठा कर, बातां में लाग जा गली में खड़ी होके। ये तो आड़े खड़ी रहूं के इसका दौर है, मेरे तै तो कोन्या खड़्या रह जांदा पायां तै। थोड़ा चली जा। कड़े? थारे गाम। क्यां तै भाई, म्हारे गाम क्यां तै चली जाऊं? फराटा फोन आया था। के कह था? और जमीन उतरवा आ, उसने किसान कार्ड बनवाना है, तेरे लिए भाई बनवा लेंगे। फिर कद जाना है? देख के तावळ के कद जाना है। ये हाथ कटवाओ तो आड़े तै जांदी कोनी। इब तो तन्ने बुला लें शर्मा शर्मी, पाछे कोई कोनी बुलावैगा। क्यां तै भाई, इसे बेपरी ते हो जाएंगे वो, अक जमीन नाम तरवांदे के साथ अर मन्ने बुलाना बंद कर देंगे। इसे कोन्या म्हारे घर के। माँ, बेपरीत की बात कोनी, जिस दिन तन्ने जमीन नाम कर दी ना, गाम के रूख देखण ने तरसैगी, कोई पूछ कोनी फिर तेरी। इसने रूखां का के करणा है, इसी जांडी तो आड़ै आली अर इसी उड़ै आली बराबर लागै हैं। अच्छा, पीहर का अर सासरा का फर्क ए कोनी होंदा। या बात तू समझ ने माँ, बहाने सर इब तो जा आवै है एक दो दिन। थम कहणा के चाहो हो, मन्ने न्यू बता दो साफ साफ, घुमाओ ना मन्ने। हम किमे कोनी कहंदे, चली जा, जा, तेरा जी करे तो। ठीक सै, उनकी जमीन अर वो नाम करवाणी है, मैं तरवा आऊंगी जा कै नै। तरवा आइए। बता, धक्के ए मेरे स्वाद ले रहे हैं दोनों के दोनों। माँ, तेरे हम कोई स्वाद कोनी लेंदे, हम तन्ने समझावां हां। जिस दिन तन्ने जमीन नाम करवा दी, उस दिन तेरा सब किमे बंद हो जाएगा, आणा जाणा उड़ै। अर तू फराटे की बहू नै अच्छी तरियां जाणै है ना, जिसी क भली सै। इब वा गदागद फोन करण लाग रही, आज तै पहले तो कदे नी फोन करया उसने। अर माँ, हमने तेरी जमीन का लोभ कोनी, हम बस नू चाहवां हां, जिसी तेरी इज्जत इब है ना, इसी ए बरकरार रहवै। ए बेबे, घणा ज्ञान ना बांटे, देखूंगी जांगी के ना जांगी, मेरा जी करेगा तो चली जांगी, ना टाल कर दूंगी। देखे तो तू ही गी माँ, अर उस राजेश आली माँ ने देखण लाग रही है ना। फिर के सारे उसके पीहर जिसे हैं। भाई भतीजे सब के इसे हों माँ। माँ, माँ। क्यों इतनी जोर जोर तै रुक्के मारै है? भाभी राम राम। तेरी राम राम तो खरी, जब लामणियां का टाइम था जब तो तू आड़े तै भाज गया, अर इब काम खत्म हो गया, जिब आ गया तिगने ठा के। टेस्ट की तैयारी करया करता भाभी उड़ै, या आड़ै होवै कोनी रै, राणा आली कौन सी बात करै है, मेरा के घर कोनी हो? ओहो, आड़ै तो तू तैयारी करण नै तेरी किताब पाड़ां सां। कुआं तू कवर काम की, कुआं भाई कवर, कुआं माँ कवर, टेस्ट की कड़ै तैयारी होती उरै। बेरा सै जिसे टेस्ट पाड़ेगा तू, चाल गड ले भीतरां नै। भाभी रोटी पो दे, भूख लाग रही है। तड़के की पड़ी वे खा ले, नी खुआ दूंगी ताते परांठे। गर्मी में होगी होंगी बासी वहाँ। देख ले भाई, तड़के ही लिकड़ै सै घर तै, डक डक हांडे जा सै, इसकै शर्म ए कोनी जमा ए। माँ, दाब कोनी, जब मेरा भाई इसनै कहवै ना, या घर तै बाहर कोनी लिकड़ै, ठीक सै। वो ए तो कोनी काम का। असल में थाम इसनै सर पै बैठा ली, थारी दादी बणाएगी या, भुगतो थाम ए। दादी तो उसनै बणा ली, अर मेरी बात सुण, जिन आदमियां नै हम देख कै राजी कोनी, उनकै भी घर ना जा सै या। के पीहर कै कदे की आण जाण कोनी आपणी, इब उनकै ढब करी है। के करां भाई, जीणा हराम कर रखा। कदे ब्याह में आणा ना, कोई मर जावै और जब आणा न जाणा। हो ली के थारी चुगली पूरी, और किमे काम भी सै मेरे सिवा? के चुगली कर दी तेरी? तेरा कोई जिक्र ए कोनी था, क्यों सिर नै होई हांड्या करै? हम तो माँ बेटा बतलावां थे भाभी। मन्नै सारा बेरा है, जिसी माँ बेटा बतलाओ हो। ओहो, वो कह्या करै ना बोले, चोर की डाढ़ी में तिनका, वो तेरा जाम रह्या सै, तेरै न्यू ए रह सै अक मेरी ए चुगली करै सै। मन्नै सुणी रे, जब मेरा जिक्र नी था तो धर दे इसके सिर पै हाथ। मैं क्यों धर दूं सिर पै हाथ? हम के तेरे के ढाळ फजूले सां? फजूली नी तो क्यों आँख चुरावै है? धर नै इसके सिर पै हाथ, खा जा इसकी कसम। तू जा ना आगै नै। क्या हो गया? देख ले भाई, धक्के सिर पै चढ़ी रहै, माँ बेटा बैठ के बतलावां भी ना के, न्यू कह मेरी चुगली करो। छोटी सी बात सै, मेरी लाग रहे थे आड़ै माँ बेटा आड़े तेड़े लगाण, वा नू करै, वा नू करै, मन्नै सुण ली सारी। धरवा दे नी इसके सिर पै हाथ, मेरा जिक्र नी था तो। जा ना तू, किमे भी ना कही मन्नै तो। या ए कसर रह रही थी माई बहन, कर दी पूरी, हैं? के कर दिया मन्नै इसा? गोली मार दी इसकै? और के करेगी इस तै फालतू माँ? निचला भी कोनी बैठा जाके तेरे पै। तो ये डक डक हांडै है, इसनै राख लिया करै ना घर नै, तड़कै ए लिकड़ै या। तो इसका जिक्र नहीं करेगी, तेरे तै 100 बर कह ली है। ठीक सै, क्यां ना करण दे जिक्र इसका, गोली मार दे मेरै, कटेगी रांद मर ज्या। तू तेज क्यों बोलै फिर? क्यां ना बोलण दे तेज, घेटी में गूंठा दे दे। यो है सारी बिघन की जड़, यो ना आवै तो किमे कोनी और। मेरी बात सुण, इसकै हाथ लगाण की कोई जरूरत नहीं सै, कमाई। क्यों? क्यां तै बोलै माँ इसनै? सुणनी है या? यो सुण ना सकै, यो तेरा भाई कोनी। मैंने को घणा फालतू ना बोले मेरे बारे में। देख ले भाई भी। तेरे खातर तो रोणा पड़ रहा है इसका। या जळै सै तन्नै देख देख कै ना, क्यूकर आ गया यो। तो इसका जिक्र क्यों करै है? पड़ जा आड़ै। मैं तो पड़ी ए सूं, इसनै ना संभालिए। संभाल राखी, थम बोलियो ना इसनै किमे। और आज के बाद मेरा नाम ले दिया नै, हाड्डियां नै खिंडा दूंगी। हाँ, खिंडा ए देगी तू तो। घणी धन्ना सेठ की बेटी सै ना। माँ। लाग रही भी देख ले। की बात होगी, मन्नै तो बताओगी। किमे बात कोनी थी, के पीहर कै जा री थी, बोले उनकै क्यों गई, किसे तै बोलूं भी ना। चुप हो जा बस, घणी ना बोल्या कर, पड़ोसी भी आगे सुणन खातर। सुणाओ पड़ोसियां नै तो ये। रट्टा रे। हाँ बाबू। मैं सुई जाके आऊँ हूँ। के बात होगी? वा बहुड़ी तेरी बुआ नै तंग करै है, समझा के आऊंगा बजरंग नै अर उस बहू नै। तू ना जाओ बाबू, फिर मैं जाऊंगा। कोई बात ना, फिर तू भी चाल पड़, दोनों चाल पड़ांगे। तू नहीं, तन्नै मौके का फायदा कोनी ठाणा आंदा बाबू। अर उड़ै तो उनका रोला माच रहा है, तू के फायदा काढेगा? यो ही तो मौका है बाबू, बुआ नै शक भी कोनी होगा अर बहला फुसला के उरै ल्यावांगे, सारी जमीन अपणे नाम करवा ल्यांगे। बजरंग भी तो न्यू ए सीधा होगा। और के, ठीक कह है बाबू यो। चलो भाई, थामनै ठीक लागै तो ठीक ए है। कोई बात कोनी, तू भी रोटी बणा दे, खा के जाऊंगा। ठीक सै। उड़ै किसे टूक नसीब होंगे। फराटा, हाँ। मेरा अर तेरी बुआ का तो भाई जीणा हराम कर रख्या उन दोनों जण्यां नै। के ऊं बैठे रहो हम माँ बेटा, जब भी न्यू कहोगे म्हारी चर्चा चुगली, म्हारी बुराई करो। के बात भाई, माँ बेटा बैठ नहीं सकते के हम? अरे तो समझा दूंगा भाई। क्या समझाओगा भाई? राम राम बुआ। हाँ, राम राम बेटा। ठीक सो थाम? किसे ठीक सां बेटा, आजा बैठ जा। के बात रै फराटा, बोलदा भी कोनी? बोलण आले काम घणे करै तू, शर्म कोनी आंदी तन्नै? बूढ़ी लुगाई दुखी कर राखी। इसा हमनै के कर दिया यार? अर तन्नै इसका बेरा कोनी, कितनी टिकली राखै है या। भाई, खूब आच्छी ढाल बेरा हमनै। थारै आण तै पहली म्हारै थी। बाबू नै एक एक बात बता राखी बुआ की, कितना बढ़िया स्वभाव है। बेटा, सब क्याहें आले कर दिए नै ये। इब माँ क्यां नै सुहावै थी ना, इब तो टिकली राखैंगी। तो बुआ, सारा देश कहंदा आया, बुढ़ापा बैरी हो है, जवानी में कमाया करदे जद आच्छे लाग्या करदे इन्नै। हाँ, इब कड़ै आच्छी लागूं थी, इब तो खाट में बैठी हूँ मैं। इनकै आगै आगै नौकराणी बणी हांडे जाऊँ लोग लुगाइयां कै, तो माँ बढ़िया, अर ना तो माँ टिकली राखै सै। ये नाटक करणे छोड़ दे माँ इब तू, ले अर इनकै धोरै फोन कर दे है, अपणी पैर आड़ै तै पड़ेगी। क्यों भाई, के यो ही घर सै? उड़ै भी तो बुआ नै जन्म ले राख्या है, उड़ै रह लेगी। आड़ै तो थाम इसकै घेटी में गूठा दे दोगे। हम क्यां नै घेटी में गूठा द्यां थे फराटा, ले जा फिर, राख लिए थामनै बेरा पाट जागा। भाभी, राख लेंगे, थाम दोनों तो एक चूई मुई हो रहे हो। तू इब्बे बोलै इतना, पाछै तन्नै मुश्किल हो जाएगी, हम दिखा देंगे थोड़े दिन में। बुआ तू चाल हो ना खड़ी, मैं दिखा दूंगा इननै। हाँ तो ले जा। अरे थारै पै दूभर होगी, कोनी करी जांदी बूढ़े माँ पापा की सेवा थारै पै। थाम कर लियो, यो मेवा थाम पा लियो, ले जा। हम तो करां हां। इसकै अगले पाछले नै या शिक्षा दे राखी। कोई बात कोनी बुआ। सासू नणदां कै धक्के मारै। तू रह लिए इब आड़ै एकली, चली जांगी मैं तो। कोई ना माँ, रह लेंगे, जा चली जा। हाँ। तो रहण के काम कोनी करदी माँ ढंग सर? क्यां तै गोली मारूं थारै, हैं? तू मन्नै बोलै इतना, इसनै भी कह सकै है। देख ले कुकर बोल रही भैया। देख लिया तो मन्नै भाई, दुखी आवड़ी बोल रहे यार। तू मन्नै एक बात बता दे, यो तो गाबरू है, यो तो थामनै किमे न किमे कमा के खुआवैगा, इसनै भी ले जाऊं अक छोड़ के जाऊं? इसनै भी ले जा। ले जा भाई, ले जा इसनै भी। अरे सुण, ये कुकर बोलै है, या टिकण कोनी देंदी, के बात है? मेरै माँ लागै कौन सी, इसकी लुगाई लागै, बोलण का बेरा इसनै। अरे अकल पै पत्थर न्यूए पड़्या करै। चल बुआ, कोई बात कोनी। न्यूए करै भाई यो, कल तो मेरै धक्का भी मारया इसनै। हाँ, और ला दिए एक आधी बात, जा। लगा देगी आपे। घणी आँख काढ काढ के ना बोलै, नहीं मारूंगा कोनी। भतेरी दुखी कर ली बुआ थामनै। अरे तू मेरे घर नै आ रह्या है, तो कूणी की बात करै है? इन्नै खोया में तै काट दिंदा। अरे तू जा नै। तू चल्या जा आड़ै तै, निकाल के ले जाणा पड़ेगा। अरे आ जा नै बेटा, इनके थूण समूह वाला। हाँ, ये इसी करी सै। तू चली जा ना आड़ै तै। चली जा। ले जा फराटा राय। तू कोन जा? भाई और टेस्ट दे के आणा है। ना चल्या जा ना। चला जाऊंगा फिर। आजा संदीप, आज नहीं तो काल लागणे भाई तेरे भी धक्के। ना भाई, मैं कोनी जांदा, मन्नै उरै घणे काम सै। मन्नै थारे ऊपर भरोसा है कि तम तेरी बुआ का ध्यान राख लोगे। ठीक सै भाई, मर्जी है तेरी। न्यू के देखे, चल जा नै। धक्का नहीं मार देगी? नहीं, क्या कर देगा? रुक जा तू भी, ना मारूंगा कोनी तेरै। फिर ये इतना बोलै क्यां में फालतू? आजा बुआ। बेटा, ये न्यू राखेंगे छोरा कै गेला? राखण दे बुआ। कह दिया, चुप रह भाई। ठीक है, कोनी रहूं, बोल के करेगा? न्यून हो ले तू, चुप रह जा, तू बाहर खेल आ थोड़ी देर, क्यों रोला करा करै? तमन्ना, बाबू। बुआ, राम राम। राम राम बेटी, ठीक सै ना? हाँ। अरे तू तो मिलण गया था, तेरी बुआ नै ले आया। बुआ नै ल्याण पै मैं मजबूर हो गया, मन्नै तो जाके राम राम श्याम श्याम करी थी। इतने में भाभी टूट के पड़ी, अक इसनै तो उरै तै ले जाओ, हम धापे बैठे हां। ठीक करे ले आए, बुआ सूनी थोड़ी है। तू चिंता ना करे बुआ, तेरी फुल सेवा करूंगी मैं। भाई, मेरा कति जीणा हराम कर राख्या छोरा नै अर बहू नै, कति नहीं जीण देंदे मन्नै। ए, मन्नै उसका तो बेरा ए है, अर तू क्याहें की चिंता ना करै, आराम तै रह आड़ै। यो भी तो तेरा ही घर है बुआ। बेटा, घर तो सै, पर बुढ़ापा में आड़े बैठी भी अच्छी ना लागूं, अर वो संदीप ने छोड़ आई, उसने कती ना जीण देवां वो छोरे ने। हे बुआ, वो आपे संभाल लेगा, उसके वो टेस्ट टास्ट बतावै था, वे भी तो जरूरी हैं। कोई बात कोनी, रोवै ना, आजा भीतर। उसने बुला लेंगे। बेरा ना भाई, मन्ने के काले चाब राखे हैं इसे। ए बुआ, ले आवांगे उसने, चल तू आराम कर। पंखा नीचे बिठा बुआ ने एक बार। ठीक। पिंकी, तेरे बैठ के कोनी खाया जा? भाई, के करूं, मैं भी एक आधा काम न्यू सोचूं, या बहू दुखी पाई रहवै सै, करवा दूं। आड़े सारा दिन बेड पे बैठी थक गई मैं तो। काम के है बहू पा, रोटी और बर्तन। फिर के हो गया, वा भी बालक सै बेचारी। बाबू। हाँ भाई। किमे पीसे दे दो ना, भैणी जाऊं था। के करेगा पीसे का? बुआ ने कल डॉक्टर के ले गया था ना, डॉक्टर न्यू कह था कमजोरी आ रही है, तो किमे बादाम और फल फ्रूट ले आऊंगा। देख ले। बेटा, रहण दे ने, इब के मन्ने पहलवान बनाओगे? बुआ, पहलवान तो कोनी बने, पर 2 साल जियोगी, उसते ज्यादा 4 साल अच्छे हमने तो। जितना टाइम म्हारे धोरे रहोगी, किमे हमने सिखावेगी। ठीक सै, किमे फल फ्रूट भी लिए ज्यादा। ठीक है बाबू। और दूं के? ना ना, बतेरे। इब तन्ने एक काम का हाथ लाण की जरूरत नहीं है, आराम करेगी बस। ठीक सै भाई, बैठी हूँ मैं तो। अरे न्यू खामखा ही खर्चा कर रही हो छोरा तो। बता, मैं के हल में चालूंगी? उस बहू ने क्यों ना खुआओ, वा जी का जी हो रही जमा। तो डॉक्टर ने कही है ना, गलत कोनी कही उसने। ठीक सै भाई। के करो हो? के करूं था, सारे सूख गे पौधे तो। फिर माँ ध्यान राख्या करदी, वा अपने सुहाई कोनी, काढ दी घर तै। तो या बात का है, तै भी तो जिब धक्के मारया करती माँ के, तू भी तो राजी थी। मैं मानूं मैंने गलती करी है, फिर मेरे उस गलती का पश्चाताप है, क्योंकि 24 घंटे कलेश रहा करदा। अर मन्ने उस बात माँ के माती कह दी किमे किमे, हाथ जोड़ूं लिया। एक बात बताऊं, मेरे पर थूक के चाट्या कोनी जा। माँ है वा। फिर माँ है तो के करां इब? चल, तू तेरा काम कर ले, ठीक सै? बकवास करण लाग रही। फराटा रे। हाँ बाबू। आए हो, खेत में क्यां तै कोनी आया? वो तो भियाणी गया है बाबू। भियाणी? के काम हो गया? वो मुरारी आला छोरा बाइक पर तै गिर गया और उसके चोट लाग गई, उसका बेरा लेण गया है बाबू। हाय, ओड़ बालक बाइक चलावै था, वो तो सारा 12-13 साल का ही है। या ही तो बात सै बाबू, माँ बाप ने लोभ हो जाए है काम का, और वो छोटा बालक देखण बड़ा, पकड़ा दे हैं चाबी। घणी तो नहीं लगी? बाबू, मन्ने तो फोन करके ना पूछी। तो फराटे धोरै फोन करके पूछ लिए उसकी भी, घणी तो नहीं लगी है। और एक काम और कह दिए उसने, वा जूस वाली मशीन ले आओगा और एक कट्टा मौसमी ठा ले आओगा। बाबू, वे तो इतने पीसे ही लेके ना जा रहे। तो बेटा आड़ती पे ले आओगा 5000 रुपये। ठीक सै बाबू, कह दूंगी। ठीक सै। अर थाम भी सुन लो भाई, ये काम कुम के लोभ आड़े रह जाएंगे। बालकां किमे हो गया ना, कदे गम नहीं भरेगा। अरे ओड ओड बालकां ती बाइक देओ थाम ही, घणा गलत सै, अपने काम खुद करया करो। भाई, बजरंग हार तै बूझ्या बिना यो काम करना जमीन आला ठीक कोनी लगदा मन्ने। गलत भी के है बाबू, बता बुआ। भाई, किमे गलत कोन्या, मैं करवाण लाग रही जब इसका नाम, तन्ने जरूरी है बीच में फाचरे मारने? तू तो करवावै है, आगला तो बास देगा हमने। किम्मे कोनी बासै बाबू, और अपनी भी मजबूरी है। न्यू किसान कार्ड बनवा लेंगे, लोन ले लेंगे, और डेयरी आला काम शुरू हो जाएगा। आधी छाया बन के भी अधम में रुक रही बुआ। ठीक सै बेटा, करवा दूंगी मैं तेरा नाम। ठीक सै। जो लोन पास हो गया तो सबसे पहले एक एसी लगवाऊंगा मेरी बुआ खातर आड़े। आराम तै भीतर सुती रहिए। हाँ। अरे भाई, रही बात बजरंग की, उन्हें मैं आपे सुलट लूंगी, तू चिंता ना करे। तो एक बार बात तो कर ले। के बात कर ले, सैं वो बात करण जोगे? जब उन्हें घर तै धक्के मार के काढ दी, मैं के बात करूं उनतै? तू था कोनी बाबू जब मैं बुआ नै उरै ल्याया, इसी भुंडी बेइज्जती करी है मुंह पे। यो छोरा जा रहा था। हाँ तो बेइज्जती खातर ए कहूँ हूँ, 1 मिनट में पंचायत में न्यू कह देगा वो, मेरे तै के पूछी थी, फिर मैं उसने के जवाब दूंगा भाई? तो बाबू, जिस दिन बुआ नै मैं उरै ल्याया था, उस दिन के बाद मैं उस घर तै अपना किम्मे लागा देख्या कोनी। कौन बजरंग, मैं जाणता ही कोनी। ना भाई, उसके बाप दादा की जमीन है जो मैं मेरे घर क्यां का नाम करवाऊँ हूँ, हैं? हो तो अपनी हैगी। फिर भी मैं तो न्यू कहूँ था, बालकां तै बूझनी जरूरी है। बाबू, तेरे तो हो रहा दिमाग में कीड़ा, आप मानते क्यों कोनी? ठीक सै, तू राजी, तेरी बुआ राजी। ठीक सै बुआ, आ जाओ, चलो, नंबरदार बाट देखदा होगा। चल बेटा, ठीक सै, जाए भाई। हाँ, तू नहीं चलदा किल्ले? मैं के करूँगा, इसका नाम करानी है। बजरंग है, रे बजरंग है भाई। हाँ। न्यू कहूँ था, वो लीला ती अपन ठेका ने किल्ले दिए थे और वो रुपये पूछा गया भाई। फिर? फिर के, मन्ने भी जरूरत थी। तू के करेगा? तन्ने के मतलब है, बीच में ना बोले, भाई तै पूछूं ना। तू के करेगा रुपया का? भाई, मन्ने अकेडमी आला के रुपये देणे हैं, 2 महीने की फीस बाकी सै। तू घणी टेंशन ना लिया कर, देखी, यो हाड़ देख कुकर लिकड़या, किमे खा पी लिया कर। खाणा ताम देओ हो। तो घी ल्या दूंगा तेरे खातर, रुपया रहण दे तू। रहण दे, टूक तो टेम पर देंदे कोनी, घी ल्यावेगा। हाँ, जणु पड़ोसियां के जीम के आवे है रोज। रहण दे, ताम तो वाए बात निकड़ू दूध पियो, मन्ने पाणी पड़ो का देण लाग रे। अरे तू घणा ना बोल्या करे। साची बात कहन दे घणा बोलण लग गया भाई मैं तो। तो रुपये कोनी मिले संदीप, ठीक सै? रुपये कैत कोनी देवे है, मेरा के हिस्सा कोनी किल्ल्यां में? फिर खांदा कोन तू घर में? के खाऊं हूँ, दो रोटी तड़के खाऊं, दो सांझ नै, इसा थारा काम करण लाग रहा। के काम करे तू? किते नै तै तोड़दा? कोई पीसे कोनी। रुपये दे दे, नहीं मैं चाचे ताऊआं नै कट्ठे करूंगा, फिर रुपये देगा तू। जा कर ले, तेरे पै जो हो ना, वा कर लिए। भाई, आकड़ अच्छी कोनी होंदी है। ये तो मैं भाईचारा तो कहूँ हूँ, बड्डा भाई है, आराम तै रुपये दे दे, नहीं फिर बेइज्जती होगी तेरी। ना के करेगा? गिना दूं नोली में। छोड़ दे ना, मारोगे के? हाँ, मारूंगा मैं इस। मैंने को छोड़ दो, मर गया तो यो। फिर कटाई गिरियां दे। देखो, रुक, रुक, काढ़ा है। बिठा दूंगा पासू पूरा अपने साला के। डट जा। देख, किमे तो सही हो, डेढ़ हड्डी का आदमी, मारेगा के? तू मरवाओगी ठीक सै, माँ भी तन्ने कढ़वा दी, तन्ने सुहांदे कोनी कोई भी। एक तो बचाण लाग रही, ऊपर तै मेरे सिर पे चढ़ा है। लोग दिखावा ठीक सै। तो डट जा, नन्नू, नो एक बार। पागल हो रहे हो के? बात सुन ले भाई। छोड़ ना। संदीप फरार हो लिया है। अरे ढूंढ में पड़ेगा ना, तो हथियार लेके पड़ेगा और तेरा कांड करूंगा। न्यू ना सोचे भाई, दुश्मन। जान दे ना। पागल हो गए। तू कितना बोलण लग रहा? बोलण दे फिर। हाँ, बोलण दो। बना दूंगा ठीक अपना ससुर ने। यो पंगा हो बुआ जमीन का, 3 दिन हो गया पेन चक्कर काटते ने, काम आज बण्या है। ठीक सै बेटा, 3 दिन में बन गया, वो भी अच्छी बात सै। ना तो लोग चक्कर काटे जा, उनके कई कई दिन काम को बने ना। काला कोट नै धोला कोट नै भूंडा न्यू ए बताया करे। इन दोनों टाइम कम हो है। या तो सही बेटा, हांड हांड के गोडे दुखण लगे मेरे तो। आ जा बुआ। पाणी पुणी के टप सारे भर रखे हैं। आगे के तू? आगे बाबू, क्या हो गया? जमीन वाला काम हो गया भाई? के होण में हो गया बाबू? 3 दिन तो चक्कर काटते न हो गए, आज भी रुपये देने पड़े हैं, जद बात बनी। कोई ना भाई, काम बनना चाहिए। और तू एक काम कर, लत्ते बदल ले, खेत में मशीन लाग रही है। मेरे तो लामणी आले खेत में पड़े हैं, चल लो। आ जा बुआ। अरे तेरी बुआ के करेगी? आड़े के बेरा कितना टाइम लाग जाए बाबू आपां नै आण में, उरे अकेली रहोगी, उड़े पैर पार तो सांभर लेगी। भाई थकी हारी आई है यार। ओ बाबू, उरे भी जी कोन लागेगा। आजा बुआ, किम्मे कोनी हो। ठीक सै भाई, चल। मशीन पर तो जितने हो उतने कम। सुना के? हाँ। ये छोरी नै ले रही है? क्या हो गया? बाहर खेले थी, माँ घाम है, ठा ल्याई मैं। हाँ, काला और टोण लाग रही इसने, क्यों ठा ल्याई? न्यू कह दे, बोले, मेरी चाची कह थी, वा डुगू कड़क होगी। हाय, कड़ै हांड्या करे तू, निकम्मी, तेरी माँ टोण लाग रही तने। जा, तेरी माँ बाट देखा है। अरे, मन्ने तो आज नेहरू मिल्या था, our new कह था, जो अपनी माँ की जमीन नाम थी ना, वा फराटन आपके नाम तरवा ली। न्यू किस तरह तरवा ली? अपनी कमी के कारण अपनी माँ उड़ै भेज दी, या बात तो कोन सोची, ये जमीन भी तरवा लेंगे के? अर वे छोड़ दे, वो तो टाम थे। ठीक सै, उनकी थी, तरवा ली, इसमें आपां के कर सकां हाँ। अरे तरवा तो ली, न्यू है, जा अपना तो बूझ ले यार ने, तो अपनी थोड़ी इज्जत रह जा यार। फिर या बात तो माँ ने सोचनी चाहिए थी। वो तो मौत बेहुदी हो ही रही है, क्या न सोचा थी। ठीक सै, इस बात का के रागड़ जूना। मेरे जमा कोडे टूट गए यार। क्यों? अब बात सुन के ने। या तो आज नहीं तो तड़के जानी थी। अरे उसका दुख कोनी मेरे जमीन जाण का, दुख सै मेरे बेइज्जती होगी, समझ ले भाई, अपना जात कोन पूछी, बेईमान बना दी बिना बात के। के करना तू? करना यो है, थोड़ा नींबू का पानी बना के ल्या। ल्याऊं। बुआ, एक बात तो सै। के बेटी? पहले इनमें भूंड पाया करते, इब कोन पांदे। पहले गोबर भैंस्यां का था अर वो नाज खावे हैं, ठीक सै, अर इब यो गायां का गोबर सै, ये के नाज खा हाँ? क्यों? तारे घास घास खां हैं बेटी। तेरे तै कितनी बार कह रखी मन्नै, बुआ पे काम ना कराया करे। तो मैं काम कोनी कराती, बुआ अपनी मर्जी तै करे है। किम्मे मर्जी तै कोनी करदी, मन्नै बेरा तू कामचोर है पक्की। बेटा, के बात होगी फिर? या बहू एकली दुखी हो रही थी, मन्नै न्यू सोचा मैं भी उथलवा आऊंगी ये गोसे, घरां बैठी बधू हूँ। ए बुआ, तन्नै हम उरे काम करण खातर कोनी ल्या रे, दुखी तो वै नै भतेरा राख्या करदे। तो इसमें के बुआ दुखी हो है? अच्छा भला टाइम पास हो रहा है। किम्मे घणा टाइम पास कोनी करदी तू, जबान ना लड़ावै, नी घेटी भींच के आड़ै मार दूंगा। तो इतनी छोटी सी बात पे इतनी सिर पर चढ़न की जरूरत ना है। बुलाऊंगा तन्नै स्यामी, लंबा हाथ करके कान तले मारूंगा। अरे क्यां तै इतना छोह में हो रहा बेटा तू? छोह में आण की बात कोनी बुआ, या ऐंठे और है स्यामी। के ऐंठ ली मैं? जा। अरे डट जा तो। तन्नै कई बार कह राखी है, बुआ के आगै किम्मे नहीं। तो मान जागा इबे। मान रहा हूँ बुआ, तू चाल, कोनी करना तन्नै काम। हाँ, आज तै पहले बुआ ही काम करके जाया करती। चाली बुआ एक बार आगे नै। अरे तो तू क्या? लग तो नहीं? ना। मैं कान तले मारूंगा, काम कर लिया करे। अरे बुआ तै कहण की किम्मे जरूरत नहीं है। अरे आ जा ना बेटा, क्यों छोह में हो रहा है घणा? अच्छा, किम्मे घणा नहीं बोल रहा है, our new डांट मरवा के जरूर काम करवा लेगा। मन्नै कई बार कह राखी, घणी जबान ना चलाया करे, मत ना चलाओ दिमाग नै। तो ये काम नै तू ही कर ले। क्यां तै बाजै है? के है? बैठ एक बार। क्यों बैठूं? हाथ छोड़ पहले। किम्मे कोनी लगदा तेरा मैं? जब तू जामण आली का ही नहीं लागे तो मेरा के लागे? किसका है तू? एक बात बता, जामण आली नै गलती कोनी करी थी? अच्छा, गलती कर दी उसने? वा जमीन दे देंदी तो सही थी। ताई रहण दे यार, तू बैठ जा आड़ै। मेरा हाथ छोड़ पहले। यो कोनी छूटै है। सुण तो ले एक बार। मन्नै कोनी सुणना, अर मैं जिबे सुणूंगी जब माँ घर आवैगी। माँ तो कोनी आवै, जा, मर जा बेशक तै। अरे तो मरना कोई समाधान थोड़ी ना है। तू हाथ छोड़ मेरा। अरे तू इसी जहर खाऊंगी अर मरूंगी। अरे इसी सींग छोड़ दे, मरे नहीं करे। क्यों नहीं मरया करे? अरे मारूंगा कान तले। क्या हो गया बेटा? छोड़ इसने। क्या हो गया? पूछै भी है। क्या बात होगी फिर? किम्मे बात भी होगी? देखण आया बुआ, लैटरिन का हाथ भी ना धोती, रसोई में जाके बड़ जा है। मन में उठै थूक दे है, गंद फैला रखे है निरा निरा। तू बूढ़ी लुगाई है, तन्नै भी सोचना चाहिए बेटी। बाबू, हम बरत बड़ूला करां हां, इसकी ज्यू कोनी। अरे तो के बात होगी? आई बेटी। ले, इसमें बात भी कोनी हुई किम्मे। के तो इसने काढ दो ना मन्ने काढ दो। मैं कुकर काढ दूं, मैं लेके आणी हूँ इसने। तो फिर मर जाण दे मन्ने, क्यों धक्का कर रहा है? अरे तो अच्छा, मैं मेरे ढूंढ के ताला लगवा लूं के? लगवा ले इस बुआ के चक्कर में। तन्ने तो बुआ प्यारी है ना, लुगाई कोनी चाहिए। अरे मन्ने प्यारी कोनी, पर मैं खुद आगे जाके घर तै हाथ पकड़ के ले आया था, इब इसने काढ दीवार तै। फिर छोड़ आ उड़े जाके, काढ ना सकता तो क्यों कर सके है? किसका छोड़ के आवैगा? उड़े तै बुरे हो गए हम तो। ठीक सै, मैं ही मर जाऊं, थारी या ही चाहो हो ना। भगवान। बेटा, भाई, समझा ले इन्नै। के समझा ले? तू ना मरे, मैं चली जाऊंगी। थारा घर बसा लो बेटा तम। भाई, कह दे फर्राटे नै, मन्नै छोड़ आवैगा। बुआ, मैं किस तरह छोड़ आऊं? इसका बंध गया, जब घर तै बाहर नै पैर टेक दी, किम्मे माड़ी सोच गी तो रे। ठीक सै, तू चली जा। बस निरी ना जावे है, चली जागी हूँ मैं। ठीक सै बेटी। बुआ का झोला पकड़ा ल्या के ना। गलती होगी मेरे तै, मैं आगी आड़े। बुआ, किम्मे बात कोनी, इसका दिमाग किसा है, बाकी मैं मिलता रहूंगा तेरे तै, आ जावांगे मिलण उड़े। शुरू में मैं तेरे तै नाट्या था ना। मतना रोवे माँ, तू समझे से सारी। क्या हो गया? तो माँ रोवे क्यां तै है? बेटी, फर्राटे की बहू नै कोन्या सुहाई मैं। धक्के मार के काढ दी, कदे तै न्यू कह उड़े थूक दे है, कदे न्यू कह लैटरिन में जाके हाथ कोनी धोवे। बेरा नी के के इल्जाम लगावे मेरे ऊपर वा। अर तन्ने बेरा इतनी सुगली सूं मैं। माड़ी करी माँ या तो उन्ने। हैं? बेटा, के करूं, मैं तो आगी फिर। तेरा मामा भी न्यू बोल्या, बेबे चली जा तेरे घर। क्यों इनका ढूंढ उजाड़े सै। तू रो ना माँ। डट जा ना, रो ना। के आंसू देखा इसके ही बे? माँ, म्हारा क्यों उजाड़े फिर? तेरा हाथ जोड़ां? हैं? किसी बात करो हो? सही करूँ मैं, तू चुप रह। जा माँ, कोई बात ना, म्हारा बस लेण दे। मैं कित जाऊंगी बेटा इब? उन्नै भी धक्के मार दिए, अर इब तू भी धक्के मारै है। मन्नै इसा के कसूर कर दिया? मैं धक्के कोनी मारूं माँ, आराम तै कहूँ मैं तो। हाथ जोड़ूं तेरे, पाँव पकड़ ल्यूं। तो कड़ै जागी, घर है यो माँ का। तो चुप रह, एक बार कह दी तेरे तई, इब कर होगा बोली तो। मेरे भलाई मार ले, फेर माँ कड़ै जागी? ठीक सै बेटा। चल। माँ, क्यों धक्के मरवाओ? चल। देख। फिर देख ले रे। मन्नै भलाई काढ दे, फिर मैं माँ नै कोनी जाण दूं। बेटा, मैं घर जाऊंगी, हाथ जुड़वा ले मेरे। माँ। अरे मैं उस पागल वाले भी धक्के मार के काढ दी। फिर ना दोबारा। चल, काम कर ले। चल, माँ खातर चा बना दे। चल, चल, तू बाहर चल। टूट गया। अच्छा माँ। कड़ै जाऊंगी मैं? बेटा, तू तो मेरा जामे ओड़ा है, उन्नै तो कोना राखी, तू क्यों धक्के मारै मेरै? माँ, जामे ओड़े तो अच्छे लगे लागे हैं तन्नै। अरे, इसे के जुल्म कर दिए बेटा मन्नै, मैं कड़ै जाऊंगी? चल, बाहर लेके। बजरंग। छोड़ दे, तोड़ेगी के इस गांठ नै माँ? पागल हो रही। बजरंग। आंगली आ जाएगी परै नै हो ले, किते कट जाएगी, परै नै हो ले। बजरंग, ए बजरंग, खोल दे बेटा गेट, मैं कड़ै जाऊंगी? चोखा दिमाग चाल्या आपका भी। और रे, के करता? दोफार में लोगां के पड़ता हांड्या करदा, कदे किसे की बैठक में बैठ्या, कदे किसे की बैठक में बैठ्या। या बुआ टपा दी, सुथरा काम हो गया, इब आराम तै सोवांगे। शर्म तो उसकै भी ना थी, पड़ी रह्या करती कमरा में। ये पढ़ लेगी ना आगे जाके। ठीक रहे हो तो। चा चू बना दूं के? ना, ये तो दूध उबाल ले, इबके दूध कम पड़ेगा। ठीक सै, उबालूं सूं। आ जाओ फिर आड़ै के। चल। माए। हाँ। के बेरा, तेरे हाथ में जादू सा है। भाई। मामा। आए, तन्नै शर्म कोनी आंदी? छोरी कै बैठी आड़ै। अरे भाई, मैं कड़ै जाऊं फिर? मन्नै कड़ै ठिकाणा था? उड़ै तो बहू नै काढ दी तेरे छोरे की नै, अर आड़ै बजरंग नै काढ दी। हाँ, मन्नै भी बेरा पाट्या बेबे, उस नीच की हरकत का। प्रदीप हार कै मुकाण जा रहा था, उननै बताई सारी बात। जिब्बे मैं आड़ै आया हूँ, अर उन्हों कहा करै, दुनिया में जितने भी फल हैं ना, पके पाछै मीठे हो हैं। यो बुढ़ापा आला फल इसा है, पक्या पाछै सब नै खारा लागै है। किमे कोनी, यो सारा रोला जमीन का सै। जब बजरंग कै नाम करवा देंदी, तो वो राख ले अर मन्नै, ना तो इब धक्के मार दिए। तू चिंता ना करै, मैं तोड़ कर आया उड़ै। अर जो मेरा 1.5 किल्ला बंडा है ना, मैं बजरंग कै नाम करा दूंगा, फेर तो राख लेगा वो। बस यह बात सै, जमीन का के मैटर है? तम नू तो नू कहो, बेटा बेटी बराबर सै, तो या भी तो बेटी है, आड़ै रहो आराम तै, तमनै के टेंशन है? अर उड़ै रहण खातर उसकै नाम जमीन क्यों करवाओ? चालो आड़ै रह लो थम भी। अर मामा तन्नै के टेंशन है, तै भी आड़ै रह ले। आजा मामा, चाय बनाऊंगी। जा बना दे चा। आजा। चलो। बजरंग। डिम्पल। और? ठीक सै। यो के सांग चाल रहा घर नै? के हो गया? तन्नै कोनी बेरा? बेटा, क्यों जाण बावला बण रहा है? इब तो सारयां नै बता दे, अक मन्नै मेरी माँ धक्के मार के बाहर काढी थी। माँ तन्नै काढी है, या बात तो बता दी, या कोनी बताई क्यां तै काढी है। मैं बता दूं, जमीन नाम कोनी कराई तेरै, ज्यां तै काढी है, तन्नै ठीक करया यो? मन्नै तो ठीक ए करया है, कम तै कम म्हारे तै बूझ तो हारी या। एक बात है बजरंग, या तो आजकल सारे चाल रही है। हम भी बहाना ए टोहां थे, तेरी भी तो भाण कै 4 किल्ले नाम सै, हम भी बेच द्यां, होवां नक्की। क्यों, इनका भी किमे न किमे बनवाणा है उड़ै। क्यों, थम क्यों बेचोगे? जिस तरह माँ ती कहो थे बेचण की आप। तै मेरे कानी सै के इन कानी है? मैं सच्चाई कानी हूँ। ये बताओ जी, बोलो। बतावां के? तो मुस्कान थोड़ी बेचेगी। मैं बेचूंगी। हक सै इसका, जिस तरह माँ का माँ कै पीहर हक था, अर तू और ये लगा रहा था। मन्नै कहा था भाई, 50,000 रुपये ले ले तेरे भतीजे पै, तू भी दे दे भी छोरी नै। तो एक बात है माँ, तै कराया ही फिर उनकै है, तो ये म्हारै करा देगी। तो मन्नै तेरै नाम ना करवाई, जबे तो तन्नै धक्के मारे। मैं तो राख ल्यूंगा। इब तो फंसी में राखै है। तू ना बोले, बता दी है। एक बात बताऊं जी, उसका मारण की कोई जरूरत कोनी। हमने म्हारा हिस्सा चाहिए तो चाहिए। अर कोनी रे पिंकी आड़े, हम दोनों उड़े रहवांगे। खुश सां हम उड़े। थारे तै तो बढ़िया तो बेटी भी सै, तेरी जगह एक बेटी और हो जांदी तो न्याल हो जाऊं रे। अर बजरंग सुण, या जमीन सै ना, मैं तेरे नाम कराण आ रहा हूँ, लेकिन एक बात याद राखिए, माँ नै भूल जाइए। क्यों, जमीन के लालच में कदे माँ बाप नहीं मिल्या करें। अर भाई, माँ नै नहीं, बेबे नै भूल जाइए। तेरी जमीन तै सार लिए तू, तेरी देहली नहीं चढ़ां कदे भी। नू क्यां तै बोलो बेबे? सही बोल रहा है। भाई, तन्नै पीसा प्यारा है, राख तेरे पीसा नै अर तेरी जमीन नै। बेटा, जिसी करेगा ना, उसी ए भुगतेगा। बण गई होगी तेरे गेला भी। चल भाई, क्यां की बाट देखै इब। चलो। आजा बेटा। चलो जी। माँ, मेरे भी समझ में आ गई, गलती हो रही मेरे पे, मन्नै माफ कर दे माँ। ठीक सै बेटा, कोई बात कोनी। तेरे मन में बहम था यो, अक वा जमीन माँ का नाम होणी चाहिए। पीर आले की जमीन बेटी का कोई नाम कोनी होया करे है। बेटी जब दुखी पाके जमीन लिया करे, अक उसका मान सम्मान ना हो, उसका पीर आले ना बुलावें। ठीक है माँ तू। अर मुस्कान नै मेरी आँख खोल दी आज। भाई, आँख थारी थारी नहीं, म्हारी भी खुल गई। बेईमान की जमीन के कोई भी चीज कोनी फाब्या करे। थाम राजी कोनी थे, मन्नै जमीन नाम करा ली। उसके बाद तो इसके गड़बड़ रहण लागी। मेरा बाप घर तै बेघर हो गया। इसी जमीन का किस सर में मारूंगा रे, जो रिश्ते की कदरें घटा दे। अर भाई, मैं तो वा जमीन वापिस बुआ के नाम करवाण आया हूँ, अर मेरे बाबू नै मेरे गैली भेज दो। कोई जरूरत कोनी फराटा इस जमीन की। या जमीन जड़ै थी नै, उड़ै सही जगह पे चली गई। ये हमनै सारी बातां बेरा पाट लिया। अर भाई, थामी नै बतावां हां, आज हमनै के दिखाया है, बुआ की जमीन। किस तरह बेटा का लालच आ जाया है, हैं? अर किस तरह फिर बालक ब्याह माटी करते हैं जमीन के चक्कर में। Our new कोनी सोचदे तो सीढ़ी पे सीढ़ी चढ़ रही हैं। थाम करोगे थारे गैली और कोई भी कर सके है। अर भाई छोरी नै करणा भी चाहिए। अगर भाई का लोभ आ जाए ना तो भाणज किसे ला सके है। बाकी भाई घणा के कहणा है, स्टोरी में समझे गए होगे। जय हरियाणा, जय भारत।